त कभी-कभी सोचथंव बेटी, जे जतन सकला नइ करय नहीं, तेकरे घर अउ जेसीबी होथे। भगवान के अलकरहा माया ना, दुच्छा ल अउ ढनगा देथे। अउ जे रोगहा ल अगरबत्ती जलाय के समय नइ हे, उही अउ हार्वेस्टर लेके लाथे। भगवान के अलकरहा न्याय हे नहीं, वो सामबती ले बता। हाँ, ते रात दिन 8 घंटा 150 म कमावत हो, तो रोगहा बांचबे नहीं करत हे। अब भगवान के अइसे माया होथे, देने वाला देथे ना बेटी, तो देने वाला जब चार हाथ में दिही ना रे दुलौरिन हो, त ते दू हाथ में धरे नहीं सकत, अउ लेने वाला चार हाथ में हेरही नहीं, त ते तीन बेर बोले रबी फसल ला। कतेक पुण्य ला कमाबे। समझ गे? भगवान हा सुग्री के परीक्षा लेवत रहिसे, ये मेरे तरफ आता है कि अपने परिवार कोती जाता है? अगर वो परिवार कोती जातिस त भगवान ओकर साथ नहीं देतिस। भगवान मोर कोई नहीं हे, ये परिवार मोर नो हे, बस तिही मोर अस। भगवान कोती दौड़े हे, तब भगवान ह साथ दे हे। सुने रमशीला, त तुमन ला निवेदन करत हंव, तुमन भगवान कोती दौड़े हव एको दिन? बेटी हो, दाई ते दौड़े हस एको दिन? ते थरहाच कोती दौड़त होबे। रोगहा परिया पड़े, कब लगही रे? माया कोती दौड़बे त भगवान नहीं मिले बेटी, माया कोती दौड़बे त भगवान नहीं मिले। काबर कहे गे हे, राम और माया मिलने वाला नहीं है बैसाखी। राम अउ माया नहीं मिले, माया मिलही त राम मिलही, नहीं मिले, अउ राम मिलही त मिलही दाई। सोचो, चाहतिस भगवान ओतके बेर ओला मार देतिस, पर भगवान देखत रहिसे, ये हा अपन ला मोर किथे कि मोला मोर कथे। अच्छा, अतका झन ले काय गरवा गे का? एहू रोगहा गरबे त बांधे के बेर होगे गा। काय करबे? ले ला दाई, बीच में कूदय झन ददा काकरो ऊपर। एक ठन गांव में बाजा पर तुम चुप चुप रहो। हाँ, लइका ल धर, लइका ल धर। चुप रहो। तुम्हर गांव तीने ठन गरबा हे का? बने बने गांव हे भैया। मैं बरदी आवत होही कहत रहेंव, नहीं का कि अबड़ अकन होही, फेर अपन अपन घर में बांध डरे। अउ कहीं आही, मोर कोती ल देखो, इती ला, इती ला। हैं? भगवान देखत रहिस, अतका झन ले एक ठन प्रश्न पूछत हंव मैं, ये बेटा कोन ए? मोर ए। ये घर कोन ए? मोर ए। ये बहू काकर ए? मोर ए। ये खेत काकर ए? बोला ना, मोर ए। भाई काकर ए? ददा दाई काकर ए? ए मंदिर काकर ए? हैं? अतका झन बइठे हन, एको दिन केहे हन? सब ला पूछ ले, हम खुद नहीं केहे हन। ये घर किसका है? मेरा है। ये बाप किसका है? मेरा है। ये बेटा किसका है? मेरा है। ये बहू किसका है? मेरा है। ये खेत किसका है? ये मेरा है। ये प्लाट किसका है? ये मेरा है। ये मंदिर किसका है? बजरंग बली का है। ये मंदिर किसका है? शंकर भगवान का है। ये मंदिर किसका है? राम जानकी का है। कसम से रामायण मंच के सामने बोलत हों बेटी, जे दिन आदमी कहि दे कि ये मोर बजरंग बली के मंदिर हे, ये मोर शंकर भगवान के मंदिर हे, ये मोर कर्मा माता के मंदिर हे, ये मोर राम जानकी के मंदिर हे, वादा करके कह लो, भगवान तोर हो जही, तोर हो जही, तोर हो जही। हमन जे साथ नहीं दे, ते मोर हे। आ जे साथ दिही, कइसे बेटी? तहूँ कहत होबे, पति मोर हे। के ठन हे तोर पति ह? अच्छा, दाई मन ला प्रश्न पूछत हंव, वो डाबक दाई मन, पाँव परत हंव, के झन पति हे सबके? हैं? लबारी मारथो। हाँ, अरे ताली बजा दीदी, वाह। हमर मन के दाई मन के सब झन के तीन झन पति हे। के झन? तीन झन। एक तोर पति, एक राष्ट्रपति। अच्छा, वो अभी दीदी हे द्रौपदी मुर्मू, वो तुंहर राष्ट्र के पति आय कि नहीं? जब तुंहर राष्ट्र के पति हे, त तोर पति आय नहीं? हर नागरिक के पति हे, क्योंकि वो राष्ट्रपति हे। एक हरे तोर पति, एक हरे राष्ट्रपति, अउ एक हरे जगतपति, जगतपति, जगतपति। अउ एमन कहाथे हमर एक पति, वो रोगहा मंदवा, वो मंदवा तोर साथ दिही, वो दुरपति। सांझ कन आके रोगहा आमलेट बनवावत हे ना। हम तो सुने हन कि ढाबा में कोई पीने खाने वाला नहीं है। हाँ, हम सुनेन भाई कि कोई पीने खाने वाला नहीं है। अच्छा बताओ, काकर काकर घर वाला पीथे, हाथ उठाओ। हे गा? कका तोला दिखत एको ठन हाथ? हाँ, हाँ, पूरा बस्ती साधु के बस्ती हो गई। पूरा साधु के बस्ती हे। अच्छा, काकर गोसइन पीथे गो, हाथ उठा। कोई नहीं। तभो नहीं हे। पूरा ईमानदारी ही देख ले। है नहीं? पूरा ईमानदारी। अब कइसे हाथ ला उठा दिही? घर जाही त उही ल उठा दिही। ठठा दिही गा। ठठा दिही नहीं गा। सियावर रामचंद्र की। बइठ ना मौसी, कहाँ जाथस वो? बइठ, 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 बइठ। ये रोगहा दिन बुड़त बइठ ले बिलोरा। मैं अभी बिलोरहूं कहिके, अब एक ठन निवेदन करत हंव। आन समय में कतको रामायण सुन, पर गोधूली बेला में जो रामायण सुनथे बेटी, ये शुभ मुहूर्त हे गोधूली बेला। अउ इस समय जो रामायण सुनथे, ओला 200 साल गंगा नहाय के पुण्य मिलथे, गंगा नहाय के पुण्य मिलथे। सबले बड़े काम, काबर ये समय में आदमी नहीं सुन सकय, अउ जे समय उपयुक्त नहीं हे, उही समय भगवान के भजन होगे, तो ज्यादा पुण्य मिलथे। हाँ, बिहाव कतका बेर होथे? गोधूली बेला। एल मुहूर्त ल अच्छा माने हे कि नहीं? अउ वो गोधूली बेला म बिहाव होथे, तेन ह ना सात जनम के रिश्ता होथे। अतकेच बेर बिहाव करे करो, त तुमन कारड बस में लिखवाथव, पिंकी और समारू का शादी गोधूली बेला में 4 बजे है, आने की कृपा करें। पता चलत पी पुआ के बरतिया 8 बजे आवत। ओकरे सेती तलाक पेपर में साइन होवत हे। हाँ। 4 बजे गोधूली बेला हमर शादी होय भाई। हमर डोकरा अड़ गे। गाड़ी बइला वाला, हम तो ट्रैक्टर उक्टर में नइ गे रहेन बेटी। बइला पोंकाय तेन हमरे ऊपर छटकाय। गाड़ी बइला में जान, कतको अच्छा कपड़ा पहिरे, पूछी में एकाध मार देतिस, गय। मोर तो सादा कुर्ता ले दे रहय, बिलवा टूरा आय कहिके, अब पूछी मार दिस, पूरा गोबरे गोबर। मैं किथंव, लक्ष्मी के तको कृपा हे मोर ऊपर, लक्ष्मी के तको कृपा हे। काबर एहू कहाथे, शादी कर नहीं तोल पूछी मारहूं कहिके। सियावर रामचंद्र की। ये शुभ के संकेत हे बेटी, गाय गोबर। कोई जगह जात हस, गरवा ल भेंट डरे, ओ दिन तोर शुभ हे। कहीं भी ओकरे सेती बरात जाय त बइला गाड़ी में जाय। शंकर भगवान के शादी काबर टिकिस, ओ बइला में गे रिहिस हे। त वो अक्कल वाला हे, शंकर भगवान अक्कल वाला हे, वो पूछी ल धरे रिहिस हे। शंकर भगवान अब्बड़ अक्कल वाला हे। जाओ लाभी। धन हे बेटी, तोरो घर वाला अक्कल वाला मिलही बेटी। हाँ, त भगवान तोला बने रखे। अब शंकर भगवान जइसे पति मिलही त कोन खुश नइ रही बता भई, जेकर जींस ल काचे ल नइ लागे। अउ जेकर बर भात साग रांधे ल नइ लागे। तेल फूल तो चुपरनेच नइ हे। ओकर तीर में बइठ ले राख ला छीत। अइसना घर वाला मिलही त ओकर गोसइन बड़ खुश रही। त माँ पार्वती एक से एक पहिरे, वो खसरा बइठे रहय। नहीं, बोल शंकर भगवान की। तेकरे सेती ओकर असन देवता माँ कसम नइ हे, भगवान कसम नइ हे। आन देवता ल ते बइठारबे त प्रतिष्ठा करवाय लगथे। हाँ, ओकर बर मंदिर बनवाय लगथे। ओला कुछ करे नइ लगे, नदिया म जा रेती ल कुढ़ो दे। तुरंत शुरू पूजा। अउ आन देवता ल ओइसने नइ पूजा कर सकय। एला ए दे। कहीं नइ हे त ओकर मुड़ी में एक ठन नरियर ल मढ़ा दे। नरियर नइ हे, बेल पत्ता ल। बेल पत्ता नइ हे, त धतुरा के फूल, जेल कोनो नइ सूंघय, तेल वो सूंघथे। न बेटी, ए ले, कुछु नइ हे, ओकर कांटा वाला फर ल मढ़ा दे, गड़त रहय। अउ कुछु नइ हे, त तोर घर के चार बीजा चाउर ल चढ़ा दे, एकदम कंगला छत, एक लोटा जल, सभी समस्या हल, सभी समस्या हल, सभी समस्या हल। बोल शंकर भगवान की जय। शिवाय श्री नमस्तुभ्यम, हर हर। शंकर भगवान के पूजा करथे तेल सब मिलथे बेटी। बइला म चढ़ के जाना चाहिए, बइला गाड़ी म जाय करो बरात। अब वो बरात ह सक्सेस रहिथे। ट्रैक्टर में जाथव तेकर सेती आइल फेंकथे। अउ का आइल फेंकथे जानथव, दूल्हा दरवा हो जाथे। तहन ओकर जानथच, ओकर आइल मन ल, अब मैं नइ बोलंव। का का ब्रांड के आइल पीथव, तुमन जानो। सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। हर हर। मोर केहे के अर्थ ये हे बेटी कि जिनगी में सबसे बड़े भगवान ला मोर कहि दे, भगवान तोर होही। ये निश्चित हे, आज सुग्रीव ह भगवान ला दउड़ गे, भगवान मोर कोनो नइ हे, बस तोर सहारा हे, तोर सहारा हे, तोर सहारा हे। मोर भाई बइरी हे, परिवार काल हे। बस तोर सिवाय मोर कोनो नइ हे। अइसने एक बेर बना के देखव भगवान ला, नइ बना। अब बात निकल गे, बात ह बाढ़ जाथे मौसी। अइसने एक झन टूरा सब ला तीजा पोरा जात देखिस, त ओ लइका ह अपन दाई ल किहिस, ओ दुए झन रहय दाई, ओकर दाई अउ ओकर बेटा, ओकर ददा ह खतम हो गे रहय। त सब ल देखिस, एमन कहाँ जात हे मम्मी? तीजा लाय ल जात रे। काला वो? फूफू ला, बहिनी ला, बेटी ला। लइका ह थोकन कम बुद्धि के रिहिस। सुन न हो, थोकन कम बुद्धि के रिहिस। लइका कथे, महूँ जातेंव तीजा लाय। त तोर कोनो नइ हे रे। एकर मन के हे, हमर नइ हे। हमरो हे। नइ हे बेटा, तोर कोनो नइ हे रे, कोनो नइ हे मोर लाल, तोर कोनो नइ हे रे। लइका थोकन कम बुद्धि, फेर बुद्धि लगा डरिस। कोई नहीं है मेरा तो जी के का करूं कहिके वो तरिया म कूदे ल धरे। तरिया म कूदे ल धरे तो डोकरी ओकर मन ल मढ़ाए बर नान नान राम लक्ष्मण सीता के मूर्ति राहे तेल कथे, ए सीता तोर दीदी, ए राम ह तोर भांटो, ए लक्ष्मण ह समधी हे। ओ लइका कथे, हम जाएंगे। दाई रोटी जोर। हे टूरा ल बता दे तबे तीजे चला जाए। उहाँ कोनो नइ जा सके बेटा, जब सब अपन बहिनी ये भांटो घर जा सकथे, त हम कइसे नइ जाबो? हाँ, हम जाबो। डोकरी कथे, रोटी रोगहा कोनो कोती लाही घूम घूमी के। भूख लागही त लहुट जाही, पर बेटा लहुटिच नइ हे। 3 दिन होगे बेटी, दीदी खोजत खोजत, दीदी खोजत खोजत, न रोटी ल खइच, न कहीं ल खइच, लइका बेहोश हो गे, भगवान के आसन डोल गे। सीता, काय? तोर भाई तीजा लेगे बर आए हे वो। सीता कथे, हमन तो बदरे बदरन, कहाँ के पोट्ठा गे? अरे मया के बंधना, मया के बंधना, तोर मोर नइ छूटय हो। अब भगवान ओकर हमर मया के बंधना हे, कइसे बेटी? हाँ, भाई के मया म दउड़ गे, अत्ता दउड़ गे, पालिच लइका ला वो, अउ लइका ल पइस त 3 दिन के खाय नइ रहय ते लइका चमके ल धर लिस। दीदी, काय रे? कोन कोन आय हे वो? तोर भांटो दूनो। ए दे तोर भांटो खड़े हे बेटा, भाई मैं ए दे में तोर दीदी खड़े हंव रे। त कस ओ एकदम निर्दयी दीदी भांटो आवो, ए ले रोटी ल खावा अउ मोर कनिहा ल धर के रोवो। राम अउ सीता मैया कनिहा ल पोटारिस अउ रोवय अउ दाई ह भर भर छिरकय। नहीं वा? त दाई मन छिरके बिना नइ रो सकव ना बहिनी। कहाँ जात हस? तहूँ छिरके ल जात हस। दिया बाती बारबे, त तोरो बारही कोनो दिन दिया ला। आज भर नहीं, आज भर नहीं, रुक जा गो, एकेच कनी रुक जा ना, जानू रुक जा। तोर पाँव परत हँव, पइसा ले लेबे जब। एकदम अर्दली हस वो। वो जातेच हे, ओकर चुनरी लूट वो। सियावर रामचंद्र दिया बाती नइ बारे बेटा, अइसे कहिथे। त काय दिया बाती बारही हो, एक दिन तो ओकरो ऊपर बारही दिया बाती ला। सियावर रामचंद्र की जय। एती देख बेटी, लइका रोवत हे, रोवत हे, रोवत हे, जोर से दाई छिरकत हे, छिरके बिना दाई मन नइ रो सकव ना बेटी। त दाई हो, तुमन ला पाँव परत हँव, वो छिरके बर छिरकथव, फेर हाथ ला निरमा म धो ले करव। सुने वो? छिरके बर ठीक करथव, फेर हाथ ला निरमा म धो ले करव। असादिन टाइप के मत रहे करव। वो दिन एक झन डोकरी मोला देखिस, 3 साल में भेंटे बेटा कि जोर से रोइस, अउ रो के जोर से छिरकिस, अउ छिरक के कोठ में चुपरिस। हाथ ला धो लेतिस बहिनी, ओतके बेर भात ह चुरे हे कि नहीं देखना रहय ओला। कलछुल में खोइस, अउ खो के, हाँ, चुर गे रे, चुर गे। खाक जाबे। अब बांगा महूँ डार दे। मैं कहिथँव, घी डारे ल नइ खाँव दाई। ये ना हे, प्रेम से रोथा त रोथा, छिरका त बढ़िया करथा। हैं? मोर कहे करथा, ए बेटी, भगवान राम अउ सीता ल भी लइका ल धर के रोय ल धर लिस। कब? जब वो लइका हा भगवान ल मोर किहिस, त ओकर हो गे, है ना? आज उही सुग्रीव हे तेन हा, भगवान मोर कोई नहीं है कि दौड़ गे। भगवान कथे, आ, आ। एक भजन के बाद पुनः चर्चा करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। हर हर। ले कका, एकाध ठन गा दे। सीतापति के चरण कमल में हरदम शीश झुकाया करो। हमेशा झुकाए करो मौसी। रामचरित मानस में भाई सदा ध्यान लगाए करो। हमेशा लगाए करो। जब तक हे जिंदगी फुर्सत नहीं मिले काम ले। कोन ला फुर्सत हे कका? हमर गाँव के माई लोगिन मन ला गोबर सहित फुर्सत नहीं है। का 2 रुपया किलो होए, रात भर गरवा बछरू ल बइठन नइ देवत। सब मनखे रात दिन हाय छाय, हाय छाय, हाय छाय। रपोटो, रपोटो भाई, कोनो दिन 5 रुपया कर दीत, लइका कला मिझार दीत, अइसे लगथे। राम कथा होथे बैठ के हरि ओम, हरि ओम जप लेते नहीं रहा है। ओतका ल समझती त बैसाखी डोकरी सुधर जाती। सुधर जाती। सब मनखे ल भगवान ह शरीर ल दे, फ्री में गिफ्ट। गिफ्ट। ओकर कहना चल रे सत्संग में हो जा। सत्संग में हो जा शिफ्ट। तहन नहीं लागे सरग तोला में। सरग में लाए बर लिफ्ट। हाँ। काबर ये मिले हे शरीर तोला सुंदर गिफ्ट। गिफ्ट। हाँ। पर अमीर ला फुर्सत नहीं है। अमीरी में। गरीब ला फुर्सत नहीं है। गरीबी में। कतको ल फुर्सत नहीं, देखे में रंगीन। टीवी में। अउ मोह माया में लपटाए वाला फुर्सत नहीं है। लोग लइका अउ बीबी में। जिनगानी 3 औंसा बीत जाथे, पता नइ चले। पता चलतिस कका, त ते तोर का होतिस? कोई आदमी नइ जाने, जीव कहाँ जानथे गा? कहाँ जानथे? जिनगानी मनखे के रोए से चालू होथे, रोए से समाप्त होथे। हाँ, रोए से ही शुरू होता है, रोए से ही समाप्त हो जाथे। हाँ। बीच में रोतेच हे मनखे। रोतेच हे। है नहीं? नादान, जवान अउ सियान। तीन अवस्था होथे बड़े दाई। 20 के जिनगी खेले कूदे मस्त। अउ 40 साल हाय हाय में पस्त। अउ डोकरा होही तहन आपे आप ध्वस्त। है नहीं? बालापन खेल गंवायो, जवानी व्यापे काम। काम। आय बुढ़ापा मुड़ डगमग डोले, लटकन लागे चाम। भज नहीं पाए सीता राम। तन होगे बेकाम। बेकाम। बिना काम के। ये खइता होगे। खइता। नादान, जवान अउ सियान। तीन अवस्था होथे मौसी। ए शरीर ज्यादा सियाना हो जाही, परिवार के लिए पराया हो जाबे। उही ल किथे डोकरा। डोकरा के मतलब? ए करा ल ओ करा, ओ करा ल ओ करा, ओ हरे डोकरा। डोकरा। कइसे ना, चाउर चाबे बोकरा अउ चंदर लगे डोकरा। कोई काम के नहीं है। घर के मन काय कही? काय कही कका? काम के ना काज के, गोबर के चोता। खाता है पीता बुढ़ा, रात दिन सोता। घर का काम काज कुछ नहीं होता। माथा धर के रोता, उसी को कहते हैं बैसाखू डोकरा। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। लाज आती है तब घूंघट की याद आती है। लाज आती है तो घूंघट की याद आती है। और मौत जब आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है। अभी जमाना कलयुग में चलत को 20 बरस की जिंदगी फिल्म दिखाई। मटर मटर। 40 साल की जिंदगी हाय हाय में। हटर हटर। डोकरा की जिंदगी। जतर कतर। बेटा बहू के ताना सुनबे। फटर फटर। भोजन पानी परोसी। अदर कचर। बसियाहा साग। अउ ज्यादा उमर बाढ़ गे। उल्लू कस देखबे सुखबती टकर टकर। परान छूटही मरघटिया में लेग जाही। लकर धकर। आगे बुढ़ापा। नस बल चंगुर गे। भगवान भजन नहीं करे। दिन ह तोर पुर गे। तीर तखार के पारा परोसी। संगी जहुरिया जुर गे। छेना छइया सोहारी बरा। चुर गे। उद्घोषक अउ कैमरा वाला खाके चल दिस। जोरदार कैमरा लगाए हंव, मोर धरोहर यूट्यूब चैनल सब्सक्राइब करहू, मैं भूलेहू मत, मैं बता दे। जब उमर होही 80, तोर नाती कही छी। डोकरा दूध दही जल्दी पी। तेरे नाम में कितना जमीन है, इधर करो जी। सब लोग कहते हैं धन दौलत सब रिश्तेदार मेरे हैं, पर हमें मालूम नहीं हमारी जिंदगी का वही सबसे बड़े लुटेरे हैं। मरने के बाद धन दौलत सब रिश्तेदार आपस में बांट लेंगे। ये मेरा है, तेरा है, पसंद कर लेंगे, छांट लेंगे। रात दिन ना हाय हाय हटर हटर कमा के धन ला सकेलथे, परिवार के बांट ले। बांट दिही। बांटा पैचत कर रून रून दिही। डोकरा बढ़िया मरिस कहिके माटी में पाट के खूंद दिही। अउ आगी देवे का के? लकड़ी डार के भूंज दिही। मोगम्बो खुश हुआ। तब होले मनखे ह ना, नइ छोड़े गो, मोरेच ए, मोरेच ए, मोरेच ए लपटा हे माया। उही म सिरा गेन भैया। मैं अरु मोर तोर ते माया। जेहि बस कीन्हा जीव निकाया। जीव ह ना पूरा माया के बस में हो गे तो राम कोती कोन लेगी? कोन लेगी? तोर ददा के ठेका ले। त गा। कल एक झन ला फोन लगाए, कहाँ हस गो? बस में। ते कइसे बस में हस? बेटा के सगाई करे ल जात हँव। बस में। तहाँ बरतिया मन लेगी। बड़े बस में। ओती ले भौंरा कइसने टूरा बाप महतारी झगड़ा मता के छोड़ दिस। होगे टूरा ह बहू के बस में, बहू के बस में, बहू के बस में। सब मनखे इही सोचथे। का सोचथे? बेटा के बिहाव करहूँ, बहू आही जी, पातर पातर घर में गरम रोटी। तोला के बेर दे? मुंधरहा ल मिलथे सोटी। त फेंक के मार दिही गोटी। गोटी। बेटा जाही नौकरी में, खवाही मोला HMT भात। एकर नाती लगाथे लात। भकरस ले लात। अउ हर मनखे सोचथे, मोला तो एकदम गरमे गरम मिलही गा पोहा। पोहा, पोहा नहीं मिले तो जोरदार कोहा मिलही। फेंक के मार दिही कोहा। हाँ। अउ ये मन ह, अरे, बेटा के बिहाव में बाजा लगा, झूम झूम के नाचे बर गड़वा। गड़वा। गड़वा बाजा का कहिथे गो? गुड्डुक मा, गुड्डुक मा, गुड्डुक मा। वो दे, 2 साल के बाद में भड्डुक बा, भड्डुक बा, भड्डुक बा। झूम झूम के नाचबो रे कि बाजा लगाही। गड़वा। बीच अंगना म गड़ियाही। मड़वा। मड़वा बर बांस के। चार पेड़वा। ओला सात भंवर किंदरी। टूरा होगे मेड़वा। तेकर चक्कर में पड़े हस रे माटी के भड़वा। आ एक प्यारा सा भजन, एक बार जोरदार ताली हो जाइए। चोला माटी के हे रे, हाय रे चोला माटी के हे राम। एकर का भरोसा काया माटी के हे राम। चोला माटी के हे रे, हाय रे चोला माटी के राम। एकर का भरोसा चोला माटी के हे राम। एकर का भरोसा चोला माटी के हे राम। चोला माटी के रे। हाय रे चोला माटी के हे राम। एकर का भरोसा चोला माटी के हे राम। एकर का भरोसा चोला माटी के हे राम। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी हो। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी हो। बाली जैसे वीर चले गए, हो। हे, बाली जैसे वीर चले गए, रावण कस अभिमानी, चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम, चोला माटी के। हाय रे चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम। कोनो रही ना कोनो राह, आही सबके पारी भैया, आही। बजाओ दाई हो। कोनो रही ना कोनो राह, आही सबके पारी भैया, आही सबके पारी हो। काल नहीं तो छोड़े कोनो ला, राजा रंक भिखारी, चोला माटी के ना। एकर का भरोसा, चोला माटी के राम, चोला माटी के। हाय रे चोला माटी के राम। एकर का भरोसा, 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 चोला माटी के राम। सियावर रामचंद्र की जय। चलो एक बार हर हर। ये बात हे बेटी, तब भगवान ला हम अपन अपनाए कोशिश करन। रामचरित मानस में लिखे दाई बहुत सुंदर बात का, भगवान के शरण में जब सुग्रीव ह गिस नहीं, भगवान कथे ते चिंता मत कर, कर परसाद अउ सुग्रीव सरीरा, तनु भा कुलिस गए सब पीरा। अब भगवान ह अपन हाथ में सुग्रीव के शरीर ल अइसे फेरिस। देखे दीदी, देखो, जब भगवान के शरण में जाथन न बहिनी, तब भगवान हमन ला अपन अपना लेथे। काबर भगवान कोन ए बेटी? ध्यान से सुन नरवा। चिरपोर चिरपोर हल्ला कर। जाहू जा भाई। हल्ला करथे। हाँ, लइका हल्ला करथे, सूट करथे। नहीं का? डोकरी डोकरा हल्ला करही त मजा नहीं आय। थोकन शांत। भगवान कोन ए बेटी रे? आरती में काय पढ़थो रे लइका? तमेव माता च पिता तमेव, तमेव बंधु च सखा। बोलो। तमेव। बोला ना रे। तमेव विद्या द्रविणम तमेव, तमेव सर्वम मम देव देव। ए उटपुटांग रखथस, ए वो तो नहीं रखे कर तोर को। नहीं क्या? मैं छटपटहा आदमी, एको बेर तोर नकसुर्रा ल परही त हो जाय। भगवान ला काय कथन? तिही हर दाई, तिही हर ददा, तिही हर बहिनी, तिही हर भाई, तिही हर मित्र, तिही सकल चीज, सब सगा उहीच हे। तमेव माता च पिता तमेव। तिही ह दाई, तोल पाँव परत हंव, भगवान ह दाई तको हे, ददा तको हे, भगवान स्त्रीलिंग तको हे, भगवान पुल्लिंग तको हे, भगवान ह नथिंग हे, उसका कोई हिसाब नहीं है। काबर भगवान कोन हे बेटी? बिना पग चलई सुनई बिनु काना। ताली हो जाए। पग चलई बिनई पग काना। काय भगवान हो? बिना पग चलई सुनई बिनु काना। कर बिनु करम करे विधि नाना। भगवान कोन हे? जो बिना पाँव के चल सकता है। ते तोर बिना गोड़ के रेंग डरबे वो दीदी, बेटी देख ना वो। अइसे गोड़ ला निकाल दिही, त बिना गोड़ के रेंग सकथन? नहीं रेंग सकन ना। पर भगवान ह बिना गोड़ के रेंग देथे। अउ जेकर गोड़ नहीं रहे, तेहू ल पहाड़ चढ़ा देथे। पंगु चढ़े गिरवर गहन। भगवान के कृपा हो बेटी, तो खोरवा ह तको पहाड़ चढ़ जाही। मूक होई बचाल, कोंदा ह तको बोले ल धर लेथे। पिथौरा जाव देखो, किशनपुरी कोन कोन गे? नहीं गे। तुमन मत जा, तुमन ला खेते भर जा, उहें गड़े रहो। सियावर रामचंद्र की जय। मूक होई बचाल, अपंगु चढ़े गिरवर गहन। अगर भगवान की कृपा हो बेटी, तो गूंगा भी बोलने लगता है और खोरवा भी चलने लगता है। कब? यत कृपा तमहं वंदे। अगर उस बंदे के कृपा हो, वो ईश्वर के कृपा हो बेटी, तो निश्चित है भगवान कौन है। जब वो स्वयं बिना पाँव के रेंग सकथे, बिना हाथ के सब काम कर सकथे, अउ बिना आँखी के सब ला देख डरथे, ते कहाथस भगवान मोला नहीं देखत हे, मैं कुछ भी करों, मैं कहीं करत हों नहीं देखत हों, भगवान सब ला देखत हे। कोन काकर मुही फोर के पानी ढेरत हे। ते कहाथस मोला कोनो नहीं देखिस रे, फलाना खेत ला फोर देंव रे। ते कहत मंगलू नहीं देखिस, ओकर खेत फूट गे, सब पानी निकाल दे, पर ते नहीं निकालेस, अउ तोला तो नहीं देखिस, कोन देखिस? वो ऊपर वाला देखिस, ऊपर वाला देखिस। काबर? वो बिना आँखी के देखथे। ते समझ जबे काकी, ये मत सोच, ते काय करत हन, हमन काय करत हन, सब ला वो देखत हे। हाँ, ते कहत हस, मोला कोनो नहीं देखत हे। बिन पग चलई सुनई बिनु काना, अउ कर बिनु कर्म करई विधि नाना। एक कर्म करने वाला हे भगवान, ओकर तीर में गिस बेटी, अइसे बस करिस वो काकी, ए दे। रे, कोनो लइका रोवत रोवत आथे त काहे कि, रे, कोन जगह ला लागिस बेटा, ये दादा, किथा कि नहीं कहा? तुंहर लइका ल कोनो पीट देथे त, किथा? अब तो ओतका समय नहीं हे बेटी, आज के लइका ल भुलवारे के। पहिली के दाई मन कतका लइका ल भुलवारे हो, लोरी गावे कोरा में, कोन कोन गाए अपन लइका ल धर के लोरी? मोर बेटा ला मार परेंव दाई, मोर राजा ला मार परेंव। लइका हम नान कर रहन, हमर डोकरी दाई सुतावय। कहीं नहीं रहिस बेटी, गरीब रहेन बेटी, हमर करा हगिस तको नहीं रहिस। अब तो लइका मन एक से एक पहिरथव बेटी, हमर मन के हगिस खटिया हराय। हमर डोकरी दाई, हमर दाई मन खटिया म सुता के चल दे, वो खेत वो पूछ न दीदी। खटिया हुआ या भोड़ू भोड़ू वाला। रस्सी वाला बेटी। हाँ, रोते ना। फेर सुतन, ओकरे ऊपर सुते रहा। सब बोह खाल्हे म गिर जाता मेरे। कइसे को? सब खाल्हे म रे। हाँ, हाँ। फेर सुखा के बइठे रहन। हमर दाई आवय त टुप ले पावय। ओला गंदा नहीं होवत रहिसे, उही लुगरा म पोंछ दे। नहीं बा? अब तो लइका मन पहिरे रहिथे। तान मितानिन आग तउलाथे। ओकरे सुद्धा कहा तान आधा किलो बाढ़िस हो, आधा किलो बाढ़िस हो, काक बाढ़े तेला हम जानत हन। वो दिन भर के सकला हे तेन ह बाढ़े। अउ रोगही मितानिन तउलाथे, आधा किलो बाढ़िस दई, अंडा ह काट करिस कात। रोगहा, वो अंडा ल एक महीना रख ले तेन ह एक कनी साइज नहीं बढ़े। अच्छा हे, अंडा रख के देख लो 2-3 महीना, वो अतका बड़ के अतेक बड़ हो जाही। जब वो नहीं बाढ़े त ओकर खवैया बाढ़ जाही वो। कइसे कई झन कहिथे, हाँ, कच्चा अंडा दे बहिनी, उबले वाला, काबर कुपोषण योजना के काम करे थे, अइसे कहा। कुपोषण नहीं, ते कुपोषण हस। सियावर रामचंद्र की, हैं? हमर जमाना के बात निकल के बता कटका के। अब्बड़ दुख पाएन बेटी। हाँ, आप सब ला मालूम हे भगवान के कृपा कहाँ पर होथे। अउ लइका ला पहिली के दाई मन गावय, मोर बेटा ला मार परेंव दाई, मोरे राजा ला मार परेंव वो, मोर हीरा जइसे बेटा ला मार, अइसने सुने हव? अब तो झुन्ना आगे, झुन्ना म ढुलो दे, लइका देखत हे, मोटू पतलू की जोड़ी। इम्पॉसिबल, नो इम्पॉसिबल, चिकम के चंगुल से बच नहीं पाओगे। कौन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन, सुन ले रे डोरेमोन। अउ लइका कहाँ ल संस्कार होही वो? सियावर कहाँ घर जाहू नोनी? उठ ना बेटी, उठ ना, उठ ना जा। जाए के मन हे त हम नहीं रोकन दई। तुमन जतके जल्दी उसला, तुंहर पाँव परत हंव, मैं रोज के गवई माला खानू। तुमन उसलते त मैं आरती करवातेंव कहत हंव। सियावर रामचंद्र की जय। हाँ, अतका बेर बहुत खतरा बेर आय वो, अतका बेर थामना खतरा हे। सियावर रामचंद्र की जय। हाँ, कइसे काकी? आदमी नहीं थामे ल धरय अतका बेर। ओती नहीं बोलंव मैं। अतका बेर कहाँ थामे ल धरथे? तेला मैं थामत हंव। सियावर रामचंद्र की जय। हैं? कइसे काकी? बोल सियावर रामचंद्र की जय। त एकरे सेती लइका ल अइसे करथव कि नहीं? रोवत आथे त, ये दई, मार दीच रे, त लइका चुप हो जाथे। वइसने भगवान ह सुग्रीव ला कोन जगह परिस मितान, ये तथा हलकरहा छरिस होही तोला, अइसने किहिस बेटी, सुग्रीव के सब्बो पीरा भाग गे, सब्बो पीरा भाग गे, सब्बो पीरा भाग गे। हाँ, सब पीरा भाग गे सुग्रीव के। ए सुग्रीव का हे? मेली कंठ सुमन के माला, पठवा पुनि बल देई विशाला। ते चिन्हावच नहीं जी, तेकर ले ना, ये फूल के माला ल तोल पहिरावत हंव, अउ तोल ये ले अतका कन बल दीस दीदी। देखो, कोन ला बल दीस बेटी? निर्बल को भगवान बल देता है। सुग्रीव निर्बल होके आइस, तेकर सेती भगवान ओला बल दे दीस। अब बल दीस अतका कन कि विशाल बल। पुनि पुनि नाना विधि भई लड़ाई, अब बिटप ओट देखे रघुराई। बार बार, बार बार लड़ाई चलत हे, भगवान ह देखत हे। हाँ, बहु छल बल सुग्रीव कर ही हारा भय मानी। आखिरी में सुग्रीव बहुत छल बल करिस, आखिरी में हार मानिस दीदी। तब भगवान हे तेन ह बान उठाय हे, अब बाली के छाती ला मारे हे, मारे हे, ताली हो जाए, ताली हो जाए। आओ, आरती करबो नहीं गुरुजी, आरती जला लीजिएगा, क्योंकि संध्याकालीन का समय हो चुका है और आरती तैयार कर लें। अपने अपने घर से भी आरती ले आएं, जो भी लाएं। आज लास्ट दिन है बहिनी हो, आरती में जहां तक सभी शामिल हो जाए तो बहुत बेहतर है। अभी हुम्मन होना है। हाँ, चलो ठीक है, हुम्मन होही तब तक के ला लुहू आरती ला। बोल सियावर रामचंद्र की जय। हर हर। अब एक भजन के बाद पुनः चर्चा करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो, जब तक घट में प्राण, कभी तो दीन दयाल के भनक पड़ेगी कान, भनक पड़ेगी कान। तब तो कहे भैया, जैसे फल में महत्व है आम के, आम के, तीरथ में चारों धाम के, पर ये कलयुग में महत्व है राम जी के नाम के। हाँ, महत्व कुछ और है। और है कका। जैसे जंगल में भालू के, भालू का, बिहार में लालू का, और समोसा भीतरी आलू का, महत्व कुछ और है। आओ। भारत में झंडा के, झंडा का, इलाहाबाद में पंडा का, हाँ, दारू भट्टी के आगू में अंडा का, महत्व कुछ और है। शरीर में पाँव के, हाँ। नदी में नाव के, नाव के, और रामायण हो तब तक ये गांव का महत्व कुछ और है, कुछ और है। तान काली एकर महत्व कुछ और है। कई झन तो कहत होही रामायण कब उरके, कल पलटी। सही बात। सियावर रामचंद्र की जय। जय। हाँ। चलो ताली हो जाए। हरि बिना तर चले हो। हरि बिना तर चले हो। सुंदर काया हरि बिना तर चले हो। हो। संझा के बेरा तो कौआ करे गाँव। संझा के बेरा तो कौआ करे गाँव। तैं तो पीरित ला बढ़ा गे हो। ओरे हो, चल जिए आन गाँव, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। ओरे हो, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। राम धर धनुष लखन धर बाण। राम धर धनुष लखन धर बाण। सिया माई के खोजत निकल गे हनुमान, सुंदर काया हरि बिना तरसे हो। ओरे हो, सुंदर काया हरि बिना तरसे हो। चलो एक बार ताली हो जाए जोर से। बोल लखन सिया रामचंद्र की जय। परा बिकल महिसर के लागे, पुनि उठि बैठे देखि प्रभु आगे। ये दाई बड़ा विचित्र लागथे वो, भगवान मारिस तभो ले बाली नइ मरिस वो। भगवान मारिस तभो ले बाली नइ मरिस। अउ बान ला धरे धरे उठ गे ले, बड़ा काय बाजा दिया? हैं? छाती ल बान मारिस तभो ले नइ मरिस काकी। जीव ह ना लेत बरेच छूटथे बहिनी। हाँ। ये पिंजड़ा ल छोड़े बर ना जीव ला भारी दिक्कत होथे। नहीं, नहीं। जे घर में रहिबे, वो घर ला छोड़बे त कतका तकलीफ होथे। लेत बरेच छूटथे, मरहू देख लो। सही ताय बहिनी, मैं झूठ नहीं बोला हूँ। अब भगवान असन बान मार दिस, ओकर मारे ल तको नहीं मरिस, उठ के बइठ गे। पड़ाक ले गिरिस, अउ गिरे के बाद बान ल धरे धरे अउ बइठ गे। जीव ह लेत बरेच छूटथे बेटी। हाँ। काबर मोह हो जाथे नहीं ये जीव घर में, त लेत बरेच छूटथे। कई झन ला मैं देखे हूँ खतरा मरत मरत, वो डायरेक्ट फट ले छूटथे तेन ह, वो ओरमाथे तेकरे बर छूटथे का, नहीं तो ओरमा के देख लू। काट ले। सुने दीदी, हाँ, वो तभो ले 5-10 मिनट तड़पथे न कका। हाँ। कोशिश करे हे। सही बात। कोशिश करे हव किथे, अउ नइ करे, असन आज ले सिरा जही। सिरा जही को का? कोशिश करने का हार, कोशिश करने वालों का हार नहीं होती। हार नहीं होती। ये कोशिश ही नहीं करे, एकर कैसे हार हो जाही? सियावर रामचंद्र की। अब एक बात हे, ए दीदी, ओकर जी काबर नहीं छूटिस? काक सेती, जेकर आगू में भगवान हे बेटी, तेकर जीव नहीं छूटे। काबर? वो जी ल लेगही तभे छूटही। कतको ऊंचा ले आदमी ल गिरा दे, तभो ले ओकर जीव नइ छूटय, बांचे बर रही त बांच जाथे। अब मैं घटना बतात हंव काकी, आज से कम से कम 25 साल पहिली राखही राम तेला लेगही कोन अउ लेगही राम तेला राखही कोन। भगवान ओकर आगू में बान मार दे, भगवान, ओकर जीव नइ छूटत हे। जय हो। काबर? भगवान ओला राखे। काकर सेती? तोला अक्कल सिखोना हे, तोर असन घमंडी के का हाल होथे ते। तोर असन अभिमानी के का हाल होथे तेला सिखोना हे कि भगवान राखे। आज से 25 साल पहिली हमन साइकिल में जब रामायण पढ़े ल जान न बेटी, त हमर गांव हा ये नहर नाली से लगे हुए गांव हे। त अंधियार में साइकिल चलावत जाना रहा, तो हमर तरफ कनकी नाम के गांव हे, वो नहर लगे, बड़े जन नहर, अउ ओकर गहराई हा एक बांस होही, अउ पथरा पथरा। गुरुजी, देख, भगवान राखथे तेला कइसे राखथे। मारे हे बान तभो ले नइ मरत हे, कारण का हे? ओला भगवान राखे हे, ज्ञान दे बर, बताए बर राखे। तो हमन ओती ले, खरोरा कोती ले, खरोरा नइ ले, अब आगे आगे हमर तबला वाला, तबला ल मरकी के तबला हे दे, माटी के हो, माटी के तबला ल साइकिल में बांध के साइकिल चलावत चलावत आवत हे आगू आगू। ओकर पीछे में हारमोनियम वाला, तेकर पीछू में मैं रहंव बीच में। तीन चार झन संगवारी अउ पीछू पीछू आवत हे। आगू ले एक ठन गाड़ी आइस बड़े जन, ओकर लाइट में तबला मास्टर के आंखी मुंदा गे। सुन, तबला वाला के आंखी मुंदा गे लाइट में, अउ वो हा साइकिल सुद्धा नाली म कूद दिस। सुनो, ये विशेष मेरे जीवन की घटना। साइकिल सुद्धा नाली में कूद दिस, भदाक ले बाजिस, त हमन जानेन, देखव त रे कोन ए भकरस ले कूदे हे। याद रखना, एक बांस गहिरा, बड़े बड़े चट्टान, पर वो माटी के मरकी नइ फूटे रहिस। माटी के मरकी, तबला नइ फूटिस, न ओकर साइकिल टूटिस, वो मात्र खसले रहय त एक कनी खरोच आय रहय, एकदम साबुत। याद करना मेरे भाई बहनों, जिसे भगवान रख देगा, तुम लाख उपाय करो, लाख बीमारी आ जाएगा, अगर भगवान बचाना होगा तो उसे वहीं पर खड़ा कर देगा। अब तो मान सकथव कि ढाभक मन भगवान हे कहिके। भगवान भरोसा हच मौसी। हैं? भगवान के भरोसे रहना सीखो, जो होगा होइहै वही, जो राम रचि राखा। को करि तरक बढ़ावहु शाखा। वही होगा जो भगवान ने रचा है। रचा है जिस प्रभु ने, वही चलाएगा। अब ले मारिस तभो ले उठ के खड़ा होगे। काकर सेती? श्यामल गात सिर जटा बनाए, अरुण नयन सर चाप चढ़ाए। ओतका बेर ओ जीव ला, बाली ला भगवान बर मया हो गे। अब भगवान ला देखत दाई त आँखी ले आंसू बोहावत हे, सुंदर स्वरूप ला देखत हे, अउ आखिरी मोला ज्ञान होगे बाली ला। का? पुनि पुनि चितहि चरण चित दीन्हें, अस सफल जनम माना प्रभु चीन्हें। आज मोर जनम सफल होगे भगवान, काबर मैं तोर हाथ में मारे हंव। एकरे सेती कहे बेटी, जनम जनम मुनि यतन कराही, अउ अंत राम मुख आवत नाही। कई ठन आदमी मन कई जनम ले तपस्या करथे, त भगवान नहीं आय। पर कतका अभिमानी के द्वार में तको भगवान चल दिस। त कभी-कभी सोचथंव बेटी, जे जतन सकला नइ करे नहीं, तेकरे घर अउ जेसीबी होथे। भगवान के अलकरहा माया ना, दुच्छा ल अउ ढनगा देथे। अउ जे रोगहा ल अगरबत्ती जलाए के समय नइ हे, उही अउ हार्वेस्टर लेके लाथे। भगवान के अलकरहा न्याय हे नहीं, वो सामबती ले बता। हाँ, ते रात दिन 8 घंटा 150 म कमावत हस, तोर रोगहा बांचबे नहीं करत हे। अब भगवान के अइसे माया होथे, देने वाला देथे ना बेटी, तो देने वाला जब चार हाथ में दिही ना रे दुलौरिन हो, त ते दू हाथ में धरे नहीं सकस, अउ लेने वाला चार हाथ में हेरही नहीं, त ते तीन बेर बोले रबी फसल ला। अच्छा, मैं उदाहरण बतात हंव, कोन ला दिस? वो डोकरी जानथो, प्लेटफार्म म मांग मांग के खाय। रानू मंडल रे, आँखी के चिपरा नहीं पोछावत रहिस, आँखी के चिपरा नहीं पोछावत रहिस गुड्डू, एके गाना ओकर वायरल हो गे। भगवान दे बर रहिथे रे, मोर धरोहर वाला भाई, तोला इतना लाइक मिलही दे बर होही ते, एके दिन में 1 लाख लाइक मिलही तोला, मिलियन। हाँ, नहीं फेर अनलाइक कइसे हो जाथे? देने वाला दिही ना रे, त ऊपर वाला, वो डोकरी के एके गाना वायरल हो गे। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी, चिपरा नहीं धोवावत रहय, तेन ला डायरेक्ट ब्यूटी पार्लर ले गिस। बुढ़त खानी डोकरी लिपस्टिक लगा के निकलिस, ले बता। और डायरेक्ट 9 लाख उसके खाते में। बड़े बड़े हीरो के साइड में बंगला। भगवान चाहे तो कंगला को भी बंगला देगा और बंगला वाले को भी कंगला बना देगा। वो टूरा का नाव हे रे, सहदेव दिरदो, ओकर दू ठन नान नान कुकरी बस रहिस। नान कन घर, ओकर ददा, तीन चार भाई बहिनी, वायरल हो गे गाना। जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार कभी भूल नहीं जाना रे। आजकल वो हीरो बनने वाला हे, फिल्म निकली। 5 साल में टूरा लबालब हो गे। हम 25 साल हो गे रामायण गावत, हवाई जहाज ओकर चक्कल नहीं देखे। चक्कल देखे कोनो गया? इसलिए भगवान भरोसा रहना सीखो। होइहै वही जो राम रचि राखा। भगवान के सामने खड़ा हो गे बाली हो, प्रभु काय जनम जनम मुनि जतन कराई, अंत राम मुख आवत नहीं। ओ प्रभु मोर सामने में खड़े हो, मोर जैसे अभागा करा खड़े हो भगवान, मोर किस्मत कतका बड़े हे। पर एक बात पूछथंव महाराज, का धर्म हेतु अवतरे गोसाई, अब मारे मोहि तुम ब्याध की नाई। ते धर्म के रक्षा करे बर ए दुनिया म अवतार ले हस, पर ते शिकारी बरोबर मोला कैसे मारे हस? अरे मोर अउ भाई झगरा रहिस, तोर मोर झगरा रहिस का? मैं बैरी सुग्रीव पियारा, अउ कवन कारण नाथ मोहि मारा। मोर भाई ह प्यारा हो गे, मैं तोर बैरी हो गे, मैं तोर काय बिगाड़े हंव? मैं तोर झगरा करे हंव का? तोर लड़ाई करे हंव का? मैं मोर भाई करा होय हंव, त मोर भाई तोर हितवा हो गे, मैं तोर बैरी हो गे। का कारण मोला मारे हस महाराज? कि भगवान कथे, बिना कारण के त मैं कोई नइ मारंव जी। कारण तुम खुद हो। क्या रामचरित मानस में आज समाज से यही संदेश देना चाहत हंव, भगवान कोन ला मारथे अउ कोन ला मारे में दोषी नइ हे, तेला बताथे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ए हा, अनुज बधु भगनी दुनु सठ कीन्हे कुदृष्ट बिलोकय जोई, ताहि बधे कछु पाप न होई। कोन कोन ला गलत दृष्टि देखथे, तेला मारे में कोई भी मार दे, पाप नइ हे। जय हो। कोई भी मार दे, पाप नइ हे। समाज में बोलत हंव, कोन ला मारे में? अनुज बधु। अनुज बधु काला कथे? हाँ, चलो, सब कोई अउ आरती ला डरे हो। 1 मिनट गुरुजी। भाई बहू, भाई बहू, भगनी याने बहिनी, सूत नारी याने अपन लड़का के यहाँ भाई, मतलब बेटा बहू, हे नहीं? बेटा यहाँ के बहू, अउ बेटी, ये चारों ल एक बराबर माने गे बेटी। अउ अतका झन ला जे गलत दृष्टि देखथे ना, तेला मारे में कोई पाप नइ हे, मारे में पाप नइ हे, मारे में पाप नइ हे। हाँ, चलो, सब कोई खड़ा हो जाव, आरती करबो। अउ आरती के बाद ये दे हमर मन के हो गे। कइसे? चला वो, गांव वाले मन सभी झन आ जाव। अउ शांत भाव से अतका बेरा श्रवण करे हो आप मन, भगवान आप मन बने रखे। सियावर रामचंद्र की जय। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत ब्रह्मा दिग मुनि नारद। वाल्मीकि ज्ञान विशारद। शुक सनकादिक सिष सुर सारद। धरनी पवन सुत कीरति नीकी। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत वेद पुराण अष्टादश। अरु शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। सार अंश सम्मत सब एके। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कपि बर बखानी। जयति श्री राम। गाओ। कलिमल हरण विषय रस फीकी। सुभग सिंगार गोपी जुवती की। तलन जोग भव मुरि अमी की। तात मात सब निज तुलसी की। आरती श्री राम। आरती श्री राम जी की। कर्पूरी गौरम करुणावतारम त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे नारायण वासुदेव। गोविंद गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। बोल सियावर रामचंद्र। अपने अपने जगह परिक्रमा कर लें प्यारा सा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बोल माता गायत्री की जय। बोल शंकर भगवान की, गांव के देवी देवता की, बाबा गोस्वामी तुलसीदास की, बोलो अनंत बलवंत हनुमंत लाल की जय। हर हर महादेव। जय जय सीता। सीताराम। बैठ जाइए माताओं, आप सभी लोग बैठ जाएं और आरती ले लें, है ना? हो गए नहीं भैया हमार, है नहीं? चलो, आप मन मया दुलार के साथ लास्ट भजन आप सबके बीच में। बोल सियावर रामचंद्र।